जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, सुबह फिर से मोर नया ब्लॉग में स्वागत हे। तो आज का ही बनात हन हम, ये दे, टमाटर कढ़ी बनही, ये ती भात अउ चाय, चाय देत मा चाय पीते हैं। ये दे पत्ता, कोचई के पत्ता, एकर बनही सब्जी, पिड़हल पत्ता कथे एला ते, एकरे बनही सब्जी। अभी यहाँ सब बेसन वेसन निकालत हे, वो धनिया, फर धनिया। तो उल्टा था सो। वो दिन कैसे डाले? का है? पत्ता। पत्ता ल डारथस ते फर ला। एकदम रसा वाला मत करबे, हल्का ही वाला रख। तो ये दी डारत हे मिर्चा, मिर्चा नमक सब ल डारथस। का कर? मिर्चा नमक हरदी डारथे संगवारी हो। बने लागत। ओकर बाद एम बेसन डारही अउ मिक्स करही, तेकर बाद पत्ता ल पोइल के हिम डारही नमक। कोचई पत्ता ल हिम डारबे हो पोइल के। ए डहन में डारे चाय, चाय पियेंगे। संगवारी हो, ये दे पोइलत हे दे कोचई पत्ता, पिड़हल पत्ता कथों। हमन कथन कोचई पत्ता, नमक। पिड़हल पत्ता ला कोचई पत्ता कथन हमन। तो वो करत हे बेंदरा ह। कुरु कुरु पोइलात हे। तानल भजिया से बनावे मन। दे पोइलत हे माँ ह। अउ मैं ह ए डहन चाय पियत हंव दे। एमे प्याज व्याज डाले हे। भजिया सन बन जी तहन एला तसने खा डारबे कहो। इड़हल पत्ता के भजिया बन गे तहने ना। अउ बेचथे वाला असने बना के। संगवारी हो, ये दे माँ ह एमे डाल रिस, मिक्स करही बेसन डार के। कोचई पत्ता तो ले निकाली पानी है। अंधियार होत रहिस। ये दे, बेसन डारत हे। चल, भिंगो के रखबे। ढका रहत हे। पकौड़ी बन जाही एकर तो ना, नान नान बनाबे, बड़े बड़े बनाबे, मजा ही खाए में। झारा वाला मजा से। जग्गू के खाहूँ पकौड़ा बना रहे हे, कैसे? हाँ। जग्गू ला। बस उसके नीचे हो गया। मेचकी उड़ गया। वो बरजान कूद है मेचकी। के बजे के उड़ गया? 4 बजे। 4 बजे के? ता दादा। ये बन गया। संगवारी हो, ये दे टमाटर पिचकोलत हे माँ हा। अउ सस्ता होके क्या देख, नया थारी बनात हे, 5 रुपया किलो नमा, 5 रुपया किलो हो गई वो। तो टमाटर वाले बनही, ये दे। वो अभी पीसही ये देख टमाटर ला, माँ हा, सील में। ते बाबू आगे चाय पीहूँ कहिके। अउ दे दे कनिक। महूँ ला। अउ चाय पीते हे जक्कन। पी चल दिस। का रे गा? ये जा। ओमे का का डाले सो? लहसुन, धनिया। लहसुन। जान उठाना का। का खा रहे? तो ये दे पीसत हे माँ हा टमाटर ला। ये दे उही। हमन सिल में पीसथन, सिल के मिठाथे ना माँ। टमाटर पीसत हे। अरे हो, ये दे तेल डाल रिस माँ हा। ए डहन बनही तहने। अभी तेल ह तिपे नहीं हे, तिपत हे। ए डहन टमाटर सबो पीस दे रहे दे। ये दे डाले के चालू कर दिस माँ हा। ये दे। ये बेसन। तो सबो ले इसने बनही, तलही भजिया असन, फिर वो साग रांधेंगे। ये देख, पकौड़ी, पकौड़ी बन रहा है, ये ढल पत्ता का। फिर इसको सब्जी बनाएंगे, पहले पकौड़ी बनेगा। नाम तो मैं वही। तो संगवारी हो, ये तो बन गए हमारे पकौड़ी। लहसुन घला खा सकते हैं। ये दे, ठन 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 बाजत हे, मस्त एक नंबर। तो अउ डालत हे निकाले के बाद। सबो ले इसने बनाही पकौड़ी, फिर बनाए के डालेंगे, सब्जी बनेगा ये। मैं हा गे रेहेंव दे मीठा लीम लाए बर, मीठा लीम के पत्ता एती बनत हे दे। इड़हल के पकौड़ी, ऐसा पकौड़ी बन रहा है, मजा आ जाएगा खाने में आज तो। फिर तो रख देते हैं। अब माँ बना के डाल दे। हर चीज कहा थे। संगवारी हो, ये देख थारी हो गई, ये हमर पकौड़ी है। इधर पत्ता का पकौड़ा बन गया। इधर अभी एक है, निकलही एक घना, ये दे, अभी गिर गे रिसे। ये दे कैसे लगत हे, मस्त पकौड़ी है, जोरदार, खाए में मजा आएगा। और ये डालत माँ हा, फिर बनाही। हो, अब डालत हे दे माँ हा हरदी मिर्चा। ये दे, एक थारी टमाटर हो। अरे, मैं भागवत बोल भुलात का कहत रहे हूँ। जागे हूँ। सुबह 5 बजे उठ गे रहे हूँ, ताना उस एक कन डारथे बने डारथे त गढ़ाई रसा हुई है। काजू डाल रहे। संगवारी हो, अभी तेल हा निकालत आधा ला, ज्यादा रिस त हलवाही। अब गरजत करे? गरजे से लगिस ना, काबर कि मैं कहत ना पानी गिरही आज। तेल ला डूमा से ज्यादा हो जाही के माँ। आ गया, ये डाल दिया फोरन। इसे बनाइए रहती तो मैं रोज बना देता हूँ। ये डाला थे मीठा लीम, मीठा लीम ला का कथे? कोरिएंडर के हो गया। डालना कहाँ है वो? अपन बनाबो तो 30 रुपये खर्चे। का बनाबो? 100 रुपये। चल, एहे खेलबो, एहे करबो का। तो ये डान हो गई ये दे। डाल वहाँ। लेना वो। सबो स्वाद भगा के हो। या, लाल बाल दिख रहे हैं इधर। नमक डाला थे माँ। स्वाद अनुसार नमक, सॉल्ट। नमक। अब मिक्सिंग करा थे। नहीं? आईफोन में बना के। भाई। हो गई? तो संगवारी हो, दे हो गए, अब डाल देते हैं पानी का। इससे पानी डाल दिया जाए, फिर डबकेगा, फिर डालेंगे पकौड़ी को। ये पकौड़ी रहा। पानी, पानी। अब इसको ढक्कन देते हैं। अब देखते हैं डबकिस कि नहीं डबकिस, पानी डालें तो यहाँ। या, एक नंबर डबकत हे। तो अब डाल देते हैं पकौड़ी ला। ये दे पकौड़ी। घूरे मत। कहाँ घूरी तो है, तो गढ़ा गयो। पता ही, वहड़न भगा गई सभी माँ। माँ, थोड़ा एम गढ़ाए बा, हे डाले लागी का तो घोर। काम बर रही कही पैसा ला। मस्त लगत हे। का बर ये कही। तो संगवारी हो, हमर इड़हल के सब्जी बन के अब उतार देथन ओला। ये दे, डबक गे हे, मस्त दिखत हे, एक नंबर लगत हे। ये दे, पहले उतार देथन संगवारी हो। संगवारी हो, ये दे चुर गे हमर इड़हल सब्जी हा, कैसे लगत हे? संगवारी हो, ये वीडियो को यहीं एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।